हरिओम, जा न तोर ममा मन बर राखी हमरा का जाबे रे? अरे नहीं जाए, वो पूरा अपत हो गया साले, कई हे फोकट कहा, वो काय मोबाइल में धरे हो का? तभे मैं मोबाइल मिले होते हैं ओखर बर। मैं का करंव, दिगन्हा के कहत हंव, नहीं जाए त मैं का करंव? हेलो। ए डार्लिंग, मैं तोर संग अतका प्यार करथंव, तभो तैं मोला निराश करथस। मुझे ब्रेकअप करना है। अरे यार, मैं तोर समझावत समझावत डरा गेंव। आपसे। तभो तैं मोर बर गुसियात हस। बस करना है। अरे मैं तोर बिना रहेच नहीं सकंव यार। सच्ची? जा न तो राखी हमरा कइसे ते काय मोबाइल में व्यस्त हस रे? एका कुछ नहीं। कुछ नहीं साले, कोनो टूरी चक्कर उक्कर में पड़े होबे तइसे मोला लागत हे। हव गा, मोला मया होगे। हव रे, त टूरी ल देखे हस, कारी हे धुन गोरी हे, साले मया होगे त। धनेश के पिक्चर के हीरोइन असन कहिथे गा। हव रे, त हीरोइन असन दिखत हंव कथे, त फोटो उटो म देखे होबे कोती। अपने मन के अपने के जितने पर देखने हे, थोड़े प्रेम हो जाए। निमगे कारी होही तब हो, सब गोरी होही तब हो, देखे से नहीं त काय जानबे रे, उसना गोरी सुघर रही तेन तोर कुकुर अस ला प्यार करही रे। पप्पा के यहाँ कोई थे गा हीरोइन असन। ओखर का नाम हे तेला बता तो। रूपमती नाम हे गा। अरे साले, जइसने ह नाम रथे तइसने रंग रूप ह नहीं रहे। गोरिया रथे तेला कल्लू कहि देथे। हाँ, अउ कल्लू रथे तेला लालू कहि देथे। अरे पागल, गोरी रथे तेला बिल्ली कहि देथे, अउ तेन कारी रथे ना, तेखरे फूलमती रूपमती नाम धराथे। त कोन बिलाई असन ला मया करत होबे रे? मैं नहीं छोड़ सकंव गा, जिंदगी भर के वादा हवय हमर त। बड़ मया करे जा, चल राखी अब।